मम्मी जी। हाँ? मम्मी जी, थे थोड़ी देर गुड्डू ने राख ल्यो, जित्ते मैं खाणो बणा दूं। माऊ कोनी राखीजे, मैं तो जीजी घर जाऊं थोड़ी देर। हैं? इत्ता दिन होगा मने तो बातां करिया ने, बातां ही कोनी करी, हैं? ना तो गुलाबी बाई के घर गी, ना काकी सा घर गी, ना और कठी। मैं तो जीजी कन जा रहा हूँ थोड़ी देर, बातां कर रहा हूँ, राख ल्यो थे खुद ही, थांका टाबर थाऊं रेवे कोनी की, हैं? मम्मी जी, ओ अबार सोवे भी कोनी और उठ गो ई वास्ते, अगर थे राख लेता थोड़ी देर तो मैं खाणो बणा लेती जित्ते। हाँ तो बणा ल्यो खाणो, ईंके मायने काई है, टाबरां ने राखता राखता ही बणाणो पड़े खाणो। मैं ही टाबरां ने राखता राखता ही बणाता, एक गोदी के मायने टाबर रेतो और एक हाथ रोटियां बणाता और सब्जियां बणाता और, हैं, काम करता यां घर को। दूजा कुण राखे? कोई कोनी राखे, हैं? मम्मी जी, मैं सगळा घर को काम अकेली करूँ ईंने गोदी के मायने लिया लिया। थोड़ी घणी मदद तो थाने भी करनी चाहिए। अगर थोड़ी सी मदद थे कर देवो तो सही रही। और माऊ है ना, देखो बीराणी, साफ कह दूं, काम वाम की उम्मीद मत करिया करो भाइयो। मैं कर लिया घणा ही दिन घर का छाती कूटा, अब थे जाणो और घर जाणे और घर को काम जाणे, थां टाबरां ने राखो और घर का काम करो, मने तो नी कहणो, मैं तो जाऊं जीजी घरे। अगर थोड़ी सी थे मदद कर देवो तो मने भी थोड़ो सारो मिल जाई। सासू किसी दिन मदद करे जो काम के मायने? कां म्हारा आली सासू है ना, काम का हाथ ही कोनी लगाती, खुद ने ही करनो पड़े सगळो। सासू कोई मदद वदद कोनी करे, कर ल्यो खुद ही। मैं तो देखो बीनणी, साफ कह दूं, मारू है ना कोई काम की उम्मीद मत राखजो कदे ही के सासू काम करेली। आपां कोनी करांला, थे जाणो थां काम जाणो। मैं ही कठे मदद की उम्मीद लगा रही हूँ। ए किसे दिन मदद करे जको। एक गोदी के मायने टाबर ने लेवो, टाबर ने ही खुद ही राखो, पूरा घर का काम ही खुद ही करो, और बस थोड़ो घणो मोड़ो हो जावे, जण जोर जोर हाका करबा लाग जाई। अरे बीनणी, ओ बीनणी, अरे बीनणी, अठीने आओ तो। ए राम जी। हाँ मम्मी जी, काई होयो? अरे बीनणी, काई करो थे? काई कोनी करूँ मम्मी जी, अब सब्जी बणाऊँ, सब्जी काट री हूँ। अरे तो ल्याओ ना सब्जी मने दे दो, मैं ही काट दूँ सब्जी तो बैठी बैठी। ल्याओ, ल्याओ सब्जी मने दे दो, मैं काट दूँ। हाँ? थे? अरे हाँ, मैं, दूजो कोई दिखे की थाने अठे? मैं काट दूँ सब्जी, मने दे दो, ल्याओ। पर मम्मी जी, अबार थोड़ी देर पहली मैं थाने कोई काम बुलावे ही, जण तो थे केवा के मने कोई काम मत बुलाया करो, मारू कोई काम की उम्मीद मत करजो, मैं कोई सारो कोनी दूंला, कोई मदद कोनी करूंला। अब अचानक ही सब्जी काटवा को की विचार कियां आयगो? हाँ, बा बात तो सही है थाकी, है, मने इत्ता दिन यां ही लागतो कि सासुआं ने काम नहीं करनो चाहिए, पर मैं पछे जीजी के घरे गई, है, जको बठे जीजी है ना, बैठी बैठी कपड़ा सांवटे ही। जण मैं कियो, मैं कियो, जीजी थाके बीनणी आवे, मते ही सांवट ली, थाने कपड़ा सांवटबा की कठे जरूरत है? जण जीजी मने समझायो कि नहीं, बीनणियां की है ना घर का काम के मायने मदद करनी चाहिए, के घर का काम में बीनणी की मदद करां ने, जण आपां का रिश्ता चोखा रेवे, आपां को घर सोरो चाले, सब कुछ बढ़िया रेवे। हाँ मम्मी जी, जीजी बाईसा की आ बात तो बेजा चोखी है कि बे आपके बीनणी के घर का काम में बराबर मदद करे। हाँ, ई वास्ते ने मैं अब सोच लियो हूँ, अब मैं रोज थाकी काम के मायने मदद करूँ। सच्ची के मायने मम्मी जी, थे भी मारी हेल्प करो अबे? हाँ, साची, और नी तो काई भाई है। जीजी कियो कि जकी सासुआं है ने बीनणियां का काम में मदद करे ने, बे चोखी सासुआं हुए। तो भाई, मैं देखो चोखी सासू हूँ, है कोनी, तो मैं थाकी हर काम में मदद करूँ। मम्मी जी, आ तो बेजा ही चोखी बात है, हैं? अगर घर का काम में थोड़ो घणो सारो मिल जावे ने, तो सच के मायने काम आसान हो जावे, क्योंकि छोटा टाबर ने राखणो और बीके साथ साथ घर को काम करनो बहुत ही मुश्किल है। थोड़ी सी हेल्प, थोड़ी सी मदद कर दो ना मम्मी जी, तो जिंदगी आसान हो जाए मारी। हाँ, जणे तो आई तो केवूं मैं, जाओ, जाओ, जल्दी सब्जी ले आओ, जो मैं बैठी बैठी काट दूँ सब्जी तो। हाँ मम्मी जी, थे बैठो, मैं आलू ही काटी, मैं ले आऊँ, मैं थाने दूँ, थे काट दो, बैठा बैठा छोल दो, है ना, ले आऊँ मैं। काम में मदद करवा हूँ कोई छोटा थोड़ी हुआं, कर देवां। आज तो चोखो रियो। ए भगवान, अगर मम्मी जी इत्ता चोखा बन जा तो कहणो ही काई। मम्मी जी, ल्यो आलू ले आई मैं, एन काट दो थे बैठा बैठा, ल्यो। अब आ तो, जित्ते मैं आलू काटूं ने, जित्ते भलाई थे थोड़ी देर आराम कर ल्यो, जाओ, आराम कर। मम्मी जी, थे आलू काटो बैठा बैठा, जित्ते मैं थोड़ी देर आराम कर लूं मम्मी जी। बेजा ही कमर दुखे मारी, 1 मिनट ही बैठवा नु टाइम कोनी मिले मने, हैं? थे आलू काटो। आ बीनणी आलू तो देर गी परी, पर आलू छोल बाळो तो देर ही कोनी गी। अरे बीनणी, ओ बीनणी, अठीने आओ तो। काई हुगो मम्मी जी? थे मने आलू तो दे दिया, पर आलू छोल बाळो तो दियो ही कोनी। आलू छोलूं क्यूं पछे, काटूं क्यूं है? आलू छोल बाळो ल्यार देवो थोड़ो। ओ, ले आऊं। ले आओ आलू छोलणियो, जो अबार आलू छोल देऊं। ल्यो मम्मी जी, पकड़ो, भूल गई बी टेम का, पर थे ही उठर लियो कोनी। ल्यो, ल्यो, ल्यो। हाँ, अब जाओ भले थे, थांका आराम कर ल्यो थोड़ी देर भले, मैं अब आलू छोल देऊं बैठी बैठी, जित्ते थे आराम कर ल्यो, जाओ। ठीक है मम्मी जी, थे छोल काट दीजो जित्ते मैं आऊं पाछी। ल्यो थे, आलू छोल बाळो तो देर गई परी, पर कचरो घालवा ने प्लेट तो की दी कोनी। अरे बीनणी, अरे अठीने आओ। कांई, अब कांई होगो मम्मी जी? अरे थे मने आलू छोल छोल और कचरो किमें घालो, कोई प्लेट तो दी कोनी, कोई खाली प्लेट देवो जो मैं कचरो घालूं ज्यूं पछे। ओ, ले आऊं। ए, हाथ में अठे थोड़ी बिखेरूं कचरो, प्लेट देवो एक। ल्यो मम्मी जी, छिलका ई प्लेट के मायने घाल दीजो, पकड़ो। हाँ, अब मैं आलू छोल और कचरो घाल देऊँ और आलू ही काट देऊँ। ठीक है मम्मी जी, अब तो मैं जाऊँ। पर थे कांई करो, इतनी देर हो गई थाने आराम करता करता, आराम पूरो हुयो कोनी की, करो कांई हो थे? अरे मम्मी जी, सोच्यो तो कि थोड़ी देर आराम करूँ, थे आलू छोल और काटो जित्ते, पर थांको पोतो उठ गो, तो अब सोचूं बिने मालिश कर सिनान करा दूँ आगो। अब आराम कोनी करूँ, पहले बिने सिनान कराऊँ मालिश कर। ओ, पोता ने सिनान कराओ की, मालिश करो बीके? हाँ। अरे, तो थे मने क्यों कोनी कियो है? बस मैं बैठी ही ने, मैं मते ही कर देती मालिश है। इतो तो काम मैं सारो मैं दे ही सकूं थांके है। पोता के मालिश कर, बिने सिनान करा, तैयार तो बिने मैं ही कर सकूं। इयां करो, ए आलू तो थे छोल थे ही काट लीजो, अर मने तो दे दो भायां ने ल्यार, तो मैं बीके मालिश कर दूं अर बिने सिनान करा दूं। ओ इतो काम कर देऊं मैं थांके, ल्यो, ओ ल्यो, आलू तो थे ही काट लीजो। हाँ, ले जाओ, ले जाओ, ए तो पछे काट लीजो, पहली मने भायां ल्यार दे दीजो, मैं बीके मालिश कर दूं ज्यूं जल्दी सी, के मैं सिनान करा दूं ज्यूं, है। इतो तो सारो मैं दे देऊं, मैं तो। ले आऊं बिने। कांई ठा क्यां की लुगायां वे, जिके बहुआं के काम में सारा कोनी देवे, मैं तो घणो ही सारो देऊं। ना तो आलू काट्या, ना बात, परेशान और कर दिया। कणे ओ पकड़ाओ, कणे वो पकड़ाओ, प्लेट पकड़ाओ, आलू पकड़ाओ, आलू छोलने पकड़ाओ। फिर आ मदद करी, एक आलू कोनी छोल्यो। बाकी कोनी, इने सिनान करा तैयार कर दे तो ही ठीक है, थोड़ी कमर सीधी कर पां तो टाइम मिल जावे ज्यूं। ल्यो मम्मी जी, एक मालिश कर, इने सिनान करा, इने तैयार कर दो, जित्ते मैं थोड़ी देर आराम कर लूँ। ल्यो। ल्यो, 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 आईगो, पोतो आईगो मारी दादी कने। अबार मालिश कर, सिनान करा देवां मारा पोता ने, हैं? मम्मी जी, एक थे मालिश कर इने सिनान कराओ, जित्ते मैं थोड़ी देर मारी कमर तो सीधी करूँ। मम्मी जी, बेजा ही कमर दुखवा लागी अब तो मारी फिरती फिरती सुबह की, है ना, ऐसे करो। हाँ, तो कर लीजो आराम, सुबह हूँ आराम ही करो, अब देर हूँ आराम ही तो करां थे और करां कांई है। पर पहले कांई करो, मने कटोरी के मायने घी घाल दे दो, जो मैं मालिश कर दूँ, बस थां आराम करता रहीजो, कोनी? ओ, ले आऊं। पहली छोटा भायां के मालिश कर दूं। ल्यो मम्मी जी, ओ घी पकड़ो। ल्याओ, ल्याओ, रखो। वाह, वाह। वाह, ठीक है, थे मालिश कर नवा दीजो, हैं? हाँ, ठीक है, अब मैं मालिश करूँ, जित्ते भले थे आराम करो, सो, थाने जचे जियां करो। अरे पर सुनो, तौलियो तो देवो पछे, तू सिनान करा, तौलियो तो ओढ़ाऊं पछे, वो तो गिलो हो जाए, दूजो तौलियो देवो मने ल्यार। तौलियो, ल्याऊं। ए, मेल हूँ भरियो है छोरो, सावल नवावे ही नी है माँ। ल्यो मम्मी जी, ओ तौलियो। हाँ। ठीक है, अब तो मैं जाऊं। हाँ, तो जाओ न, कुण रोके है थाने? पर इका कपड़ा तो ल्यार दो मने पहराणा है जका पाछा। हैं, उगाड़ो थोड़ी राखूं, कोई कपड़ा तो पहराऊं पाछा। छोरा ने सी लाग जाए, कपड़ा ला दो। सिनान थे कराओ और वा चीज ल्यार दो, वा चीज। ले आऊं। अबार सिनान करा देवां मारा पोता ने। ल्यो मम्मी जी, ए इका कपड़ा पहरा दीजो। हाँ, रख दो, रख दो। अब तो मैं जाऊं मम्मी जी, अब तो कीं थे ही कर लीजो। ए, थोड़ो कने बाल्टी के मायने ने गरम पाणी ल्यार रख दो, थोड़ो थोड़ो निवाई निवाई पाणी हो, जण कांई है कि सिनान सोरो कराई जे टाबर ने, है, एकदम सी कोनी लागे। ए, थोड़ो निवाई पाणी है पड़ियो है, उलो रसोई के मायने देखो करियो, ल्यार बाल्टी में रख दो थोड़ो सो बो। थारी माँ ने तो कीं आवे ही कोनी है, आ तो दादी है, जण थारो इतो ध्यान राखे, मावां किसो ध्यान राखे। लो मम्मी जी, आ बाल्टी। ए, सुनो बीनणी, इयां करो, मने टिप ल्या दो। बाल्टी हूँ तो कियां नवाऊं, बाल्टी के मायने तो कोनी नवाई जे, टिप ल्या दो मने, जको टब के माथे रख, टब में बिठा नवा देऊं मैं सावल थोड़ो, है ना? टब ल्या दो। थारी माँ तो कीं काम की कोनी। लो मम्मी जी, ओ टब भी ले आई मैं, अब तो ठीक है। ओ लो, सगळा ल्या ल्या दे दिया मैं थाने, अब नवा तो थे देवो। हाँ, थे भी रख दो अठे। ठीक है मम्मी जी, अब तो मैं जाऊं, थोड़ी देर बैठ जाऊं। सुनो बीनणी, मैं इने स्नान कराऊं जित्ते मने काजल आली डब्बी ल्यार दे दो है, जको मैं नवाया पछे सो बढ़िया काजल आजल काढ़ तैयार कर देऊं, सो फूटरो है, ऐसो जको आंख्यां हुई सी चोखी है ना, ऐसो कर देऊं मैं, ल्यार रख दो थोड़ो सामान। मम्मी जी, मैं इयां केवे थे थाक गा होला, हैं? हाँ, कणे की बैठी बैठी कमर तो दुखवा लागी मारे। कित्तो काम कर लियो थे, हैं? पहली आलू छोल दिया, हैं? पछे भाया के मालिश कर दी, भाया ने नवा दियो, हैं? बीजा ही काम कर लियो। मम्मी जी, थे थाक गा होला, इन मने दे दियो। अभी इतनी देर पहले देखो मैं आलू छोलबा ने बैठी, छोलिया कोनी तो काई, बैठी तो ही छोलबा ने, अबे इने नवाबा ने इतनी बैठी। ईंके काजल टीका जका काढणा है ना, सगळा मैं काढ देऊँ, कपड़ा जका पेराणा है मैं पेरा देऊँ, हैं? मने दे दियो थे। इयां, हाँ, इयां करूँ, मारी कमर दुखे, थोड़ी आराम कर लूँ मैं तो। थे इतना परेशान मत हो मम्मी जी, मने दे दियो, लो। नवा लो जब तो कर लो, हैं, जाओ, जाओ, लो, लो। मैं कर लूँ मम्मी जी, हैं? थे टेंशन मत लो, मैं सगळो कर लूँ, हैं? इतनी देर में तो मैं नवार मालिश कर कपड़ा पेरा सुवाण देती, इन्हें थोड़ी बैठ जाती, हैं? एक एक चीज, बा ल्या दो, बा ल्या दो। देखो, कितनी चोखी सासू मिली है थाने, यां की सासू बहुत ही कम मिले बीनणी था। तो किस्मत चोखा करियोड़ा है जण थाने यां की सासू मिली है। भाई, मैं तो देखो पूरी मदद करूँ थाकी काम के मायने, है, कित्तो सारो दियो हूँ मैं थाने। बेजा चोखा किस्मत है मम्मी जी, मैं तो खुद ही सोचूं मम्मी जी कणे कणे तो कि काई किस्मत करिया हूँ मैं। इत्तो काम मैं रोज कर दूँ थाके, हैं, सब्जी काटबा को और भाया ने तैयार करबा को, वो काम तो मैं रोज कर दूँ थाके। नहीं, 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 मम्मी जी, रोजीना इतनी मदद करबा की जरूरत कोनी है मम्मी जी। इतनी मदद थे क्यां ने करो, हैं? थे तो मारी मदद करबा के बारे में सोच लियो भाई, घणी बड़ी बात है मम्मी जी। यान की मदद तो रेबा ही दो मम्मी जी, मैं तो खुद ही कर लूँ सगळो काम। रेबा ही दो थे। क्यों, काई हुयो? रेबा ही दो थे। इसी तो किस्मत हूँ मिले सासू। भाई, मैं तो बेजा सोचूं मारी बहू को, हैं, कितनी मदद कर दी मैं आज। देखो, देखो, शाम का जीजी ने बताऊं।